सरकत चुनरी संभाल गोरिया, ले जाहूं, ले जाहूं तोला प्रेम नगरिया, ले जाहूं, ले जाहूं तोला प्रेम नगरिया। नमस्कार अउ जय जोहार, आप सबो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, अभी एक सोशल मीडिया में छत्तीसगढ़ी गाना खूब वायरल होवत हे और जन जन के जुबान में बसे हुए नैना के गुलेल झन मार रसिया। और ये गाना जो है आने वाला छत्तीसगढ़ी फिल्म लगन के हरे, जो काफ़ी धूम मचावत हे। और ये फिल्म से जुड़े हुए डायरेक्टर प्रोड्यूसर मन हमर बीच में हवे, चर्चा करबो ये फिल्म के बारे में और ये सुग्घर गीत के बारे में हमन चर्चा करबो। तो हमर बीच में हवे फिल्म के प्रोड्यूसर मनोज कुमार यादव भैया और डायरेक्टर हमर बीच में हवे नरेश बोगा जी और धज्जू भैया। तो इखर मन से हमन गोठ बात करबो और चर्चा करबो ये सुपरहिट गाना के बारे में और ये अवैया फिल्म लगन के बारे में भी चर्चा करबो कि का कुछ हमन ला ये फिल्म में नवा देखे बर मिलही। तो बिल्कुल बने रहो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। सबले पहली तो आप सबो झन ला मैं बहुत बहुत बधाई देना चाहत हूँ, आप मन के गाना एकदम धूम मचात भैया। धन्यवाद भैया। जी। दिलीप भैया, आपके माध्यम से, मोर मितान चैनल के माध्यम से मैं जो छत्तीसगढ़ की जनता से जो रूबरू होवत हूँ, ये बहुत मोर लिए खुशनसीबी हरे, है ना। और बाकी जो लगन हमर मूवी है, देखा तो जैसे कि नैना के गुलेल चलत हे, जनमानस के जुबान में बस गए। और गांव के बनिहारी मन भी ये गाना ला खेत में काम करते हुए गाथे, थरा लगाते हुए गाथे। जी। तो ये सब सर छत्तीसगढ़ के जो जनता है, है ना, ओखर मन के प्यार और दुलार हरे जो हमर गाना अतका चलत हे। जी। मैं डायरेक्टर भैया मन से पूछना चाहूँ, लगन फिल्म के बारे में थोड़ा दर्शक मन ला बताहू कि लगन में का कुछ नवा देखे बर मिलही, काबर कि हमन देखथन भैया छत्तीसगढ़ी फिल्म सब बनाथे तो ये बार नवा देखे ल मिलही, हमर फिल्म में नवा है अइसे कहिथे, तो आप मन के फिल्म में का कुछ नवा रही, एला थोड़ा हमर दर्शक मन ला बताहू भैया आप मन। हाँ जी भैया, सबसे पहले छत्तीसगढ़ के जनता ला नमस्कार और आप मन के धन्यवाद जो हमला मौका देव आपके चैनल में। भैया, हमर फिल्म एक, आप मन बढ़िया क्वेश्चन करे हो कि का नवा देखे ल मिलही, तो हमन अपन फिल्म में प्रयास करे हन कि यहाँ पे जो क्वालिटी, जो मेंटेनेंस चाहिए, जो अभी तक के हमन देखथन तो कहीं न कहीं क्वालिटी में हम छत्तीसगढ़ी फिल्म जो है वो कुछ बेटर तो आथे, लेकिन फिर भी उतना कमी है कुछ। तो वो कमी ला पूरा करे के हमर जो फिल्म है लगन, ओमे हमन पूरा प्रयास करे हन कि हमन एक बढ़िया साउंड देन, जो कंठ फ्री रहे, लोगन ला लगे कि हाँ, बढ़िया साउंड है यार। और गीत संगीत भी हमन बहुत बेहतरीन ढंग से फिल्मा हन। और जैसे कि हमर जो फिल्म के जो कहानी रहिस हे, ओकर बर हमन जो शूट लगाएन, तो ओमे भी कैमरा के क्वालिटी में भी हमन ह समझौता नहीं करे हन एमे कि भाई कैमरा के क्वालिटी वो रहे, आउटपुट आए, तो दर्शक ला जब छवि दिखे पर्दा में, तो पूरी तरीके से परफेक्ट रहे, परफेक्ट रहे, कमी ना रहे। क्या बात है। तो ये चीज़ ला अपन दिलीप भैया, हमन एकदम अच्छा से वर्क करे हन ये बार। छत्तीसगढ़ में लोगन के शिकायत रहिथे कि छत्तीसगढ़ी फिल्म में क्वालिटी नहीं रहा है, साउंड में क्वालिटी नहीं है यार, ये में क्वालिटी, तो वो क्वालिटी ला मेंटेनेंस करे हन हमन ये बार। तो बहुत जबरदस्त, मतलब, लगन फिल्म देखे बर मिलही ये बार हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन ला, है नहीं भैया? हाँ, हाँ, बहुत बढ़िया रही सर। और जैसे कि नरेश सर बोलत हे, आदमी मन जब थिएटर में पहुँचही, हाँ, और जैसे नैना के गुलेल और इलू इलू जैसे गाना चलही ना सर, तो ओला कम से कम 5 से 7 दिन तो ओमन गुनगुनाते रही अपन घर पहुँचे के बाद भी। इतना जो डिजिटल क्वालिटी वहाँ चलही सर, गाना से लेके सारे चीज़ के, है ना, ये हमन ह प्रॉमिस करत हन छत्तीसगढ़ के जनता ला बेस्ट क्वालिटी मूवी दे के। जी। धज्जू भैया, आप मन भी बताओ ये फिल्म के बारे में। सबसे पहले दिलीप भैया, आप ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी। आप मन के माध्यम से अब जो हमर लगन फिल्म के गोठ बात होथे, बहुत अच्छा होथे। और जो हमर फिल्म है लगन, एक बहुत लगन से बने पिक्चर है। वाह। और जे भी कलाकार काम करे हे, बहुत से कलाकार हे, उपासना हे, उर्वशी हे, पप्पू चंद्राकर हे, राज रावटे हे, योगिता मडरिया हे, रश्मि देवांगन हे, पूरा एक उम्दा कलाकार हे एमे, नकुल महलवार हे, किशोर चावटा जी हे, सब एकदम उम्दा कलाकार हे। सब अपन, मैं एक बार बोलूँ भैया, तुरंत आप ला ये सीन करना है, तुरंत आगे। वो बेचारा मन अपन लगन और मेहनत से बहुत एकदम निश्चिंत छोड़ दे और तुरंत अवेलेबल हो जाए मन। जी। मतलब जो मैं, मतलब चाहत रहूँ पिक्चर जो लेवल के बने के, वो पिक्चर है। और कलाकार मन के भी सपोर्ट मिलिस मोला। और यहाँ मोर जो निर्माता है मनोज कुमार यादव भैया बहुत सपोर्ट करिस हे कि धज्जू भाई स्टे करो, स्टे। मैं बोला भैया ऐसे करना है, तो बोलते नहीं नहीं आप बिंदास करो धज्जू भाई, बैठे, मैं बैठे हूँ ऐसे ही। और वो हमेशा मोर साथ में साथ, हाथ में साथ दिस हे, चल धज्जू भाई ते कर, हम करबो सी। आज ओकर मेहनत से आज मोर सब्बो गाना है, तीन गाना लियो, तीनों गाने एकदम ट्रेंडिंग में चलत हे। क्या बात। गाना भी बहुत सुपर डुपर हिट होथे, लोगों के जबान में चलत हे। मोर यहाँ खुद मोर मिसेस है, वो गाना सुन के बहुत बोलथे क्या गाना बना है जाते हैं ऐसे। जी। ऐसे तो मैं बहुत खुश हूँ कि मोर मिसेस मोर तारीफ करिस हे। जी। और गाना के बोले, नैना के गुलेल झन मार रसिया, ले जाहूँ, ले जाहूँ तोला प्रेम नगरिया। प्रेम नगरिया, क्या बात है। और दूसरी बात और सर कि एमे दो हीरोइन है और एक हीरो है और दोनों के जो इश्कबाजी है, मया दुलार केमिस्ट्री सर बहुत सुंदर बने बहुत सुंदर है। हाँ। अब आप पिक्चर देखे के बाद पता चलही सर वो जी, जी। लगन का है तेला। बिल्कुल। तो भैया गाना अतना सुपर हिट चलत हे, ट्रेंडिंग में है, इंस्टाग्राम में खूब रील बनत हे, तो आपो मन ह मैडम जी सन रील बनाए हो कि नहीं? सर अभी हमार मैडम ह वकील हरे, है ना? अच्छा। वो टाइम नहीं मिले सर, अभी सुबह आथन, शाम को मिलथन हमन ह। हाँ। ठीक है, तो जब से मूवी चलत हे मैं भी घूमत हूँ। तो रील्स ले जो बाकी जो बना है, जो इन्फ्लुएंसर मन या प्रमोटर मन जो बना है, सबके हमन बारीक बारीकी से मैं, मोर लइका, मोर बाई, सब झन मिल के देखथन, है ना, काकर 1 मिलियन क्रॉस हो गए। जी। कई झन के ऐसे जो रील्स बना है गर्ल्स मन हा, 1.5-1.5 मिलियन भी क्रॉस हो गए हैं रील्स के जो व्यूअर्स है। धन्यवाद वो इन्फ्लुएंसर मन ला भी आपके माध्यम से देना चाहता हूँ कि ये मन, एकर मन के जो रील्स है, जो जन जन में पहुँचाए के मेन कारण तो वो मन जो रील बनाथे ना, और आदमी के जो समय के जो बचत कर लेथे, 30 सेकंड में जो अपन रील के माध्यम से हमर गाना ल दिखा लेथे, ये बहुत बड़े हमर लिए भी एक उपलब्धि है, जो इन्फ्लुएंसर मन के हमर सपोर्ट होना, हमन ला सपोर्ट होना। ठीक है दिलीप भैया। जी, वैसे बता देना चाहत हूँ भैया, हमू मन रील बनाए रहे में, मोर मिसेस संग महू बनाए रहे हूँ, अलवा जलवा ज्यादा था नहीं। सर आपकी तारीफ करे रहे हूँ, है ना? हाँ, तो जो मैडम है प्रॉपर एक्ट्रेस जैसे लगी सर, है ना? तो आप मन अगला फिल्म में देखे रहू हमर मैडम ला फिर। हाँ ना, पक्का ना सर। हाँ। जी भैया, ये फिल्म बहुत जल्द रिलीज होने वाला है, तो ये फिल्म के रिलीज के तैयारी कैसे टाइप के चलत है, का कुछ और तैयारी है, एला भी बताओ, और कब रिलीज होए के चांस है ये फिल्म? हाँ। मैं हा छत्तीसगढ़ के जनता ला आपके माध्यम से और मोर मितान चैनल के माध्यम से बताना चाहता हूँ। पहली हमन ह एला 2 तारीख को रिलीज करबो करके हमार पूरा टीम के सोच रहिस हे और वैसे हमने पोस्टर वितरित भी करेन, हम छपवाए भी हन और सोशल मीडिया में डाले भी हन। लेकिन जैसे भगवान की कृपा बोले या कैसे भी जो बारिश जो थोड़ा सा देरी होइस, बारिश देरी होइस तो धान पान लगना थोड़ा डिले हो गए, है ना। अब अभी बारिश जो अभी चलत है, तो सब दीदी बहिनी मन सारे जो हमर मन के जो मेन जो मूवी देखने वाले जो आधा हिस्सा, देखा जाए तो छत्तीसगढ़ के आधा क्या पौना हिस्सा गांव में अभी बिजी है, अपन थरहा लगात है, है ना, और भैया मन नांगर जोताई करत है, तो जेकर बर हमन मूवी बना हन, वो हमर थिएटर तक नहीं पहुंच पाई सर। ठीक है, अब वो आना चाहिए, हमर गाना सुन के इच्छा से आना चाहिए। हाँ। तो इस समय ऐसे ओकर मन के हमला लगत है कि ये ना ओकर मन के वो संयोग नहीं बन पाही कि धान लगात हे और ना कोई धान छीतत हे, नांगर जो ट्रैक्टर चलत हे, तो समय से हमर थिएटर में नहीं पहुंच पाही करके हम थोड़ा सा ना डिले करत हन सर। तो इतना ज़्यादा भी नहीं करन कि लोगन मन ला ज़्यादा बेसब्री से इंतज़ार करना पड़े, लेकिन बहुत ही जल्द आपके थिएटर में सर, आपके माध्यम से न्यूज़ में पता चल जाही कि बहुत ही जल्द थिएटर में लगन ह आवत हे। जी। है ना, और दीदी बहिनी मन ह सब जने कर आए करके हमन उम्मीद रखबो, ओकर मन के मया दुलार और ये मूवी के लिए प्यार के आशा रखबो। जी। भैया, ये फिल्म में जैसे हमन बात करबो, गीत संगीत तो बहुत जबरदस्त सुने बर मिलत हे, और जो गीतकार है, जो गीत ला लिखे है, ओखर बारे में भी बात करबो। तो अब कौन आपे मन हा एखर रचना करे हो कि अउ गुरुजी मन आप मन ला दे रहिन हे? ये दिलीप भैया, ये जो गीत है, गीत ला अपन दिलीप ही भैया दिलीप ही भैया लिखे हैं। हाँ, वो जो गीतकार हैं, उनकर नाम भी दिलीप कौशिक जी हैं, ओमन ह। तो गीत और हमर फिल्म के पटकथा और संवाद भी सर लिखे हैं, दिलीप सर ह। जी। तो बहुत बढ़िया ढंग से वो मन गढ़े हैं। जी। कहानी भी उनकर यहाँ मैडम लिखे हैं, दिलीप भैया के यहाँ के मैडम जी है। तो बहुत बढ़िया कहानी लिखे हैं ओमन ह। जी। और गीत बहुत जबरदस्त है। और ये में संगीत भी है हमार घनश्याम गंधर्व जी के, जो दिल ला छू ली पूरा छत्तीसगढ़ के दर्शक के। हाँ, बहुत जबरदस्त गीत, जैसे कि राज भैया के ऊपर फिल्माए गए है एक ठी गीत, जो गीत ला हमन सस्पेंस रखे हैं ना अभी, तो वो गीत देखे बर मैं छत्तीसगढ़ के दर्शक से अपील चाहूँ कि अगर राज भैया ला का एक नया अंदाज में देखना है, तो आप बिल्कुल जब भी फिल्म हमर आही थिएटर में, तो आप पहुँचो। ये गाना एकदम सस्पेंस रखे गए है, ये गाना एकदम सस्पेंस रखे गए है भैया, और वो बहुत बेहतरीन गाना है। तो मैं दर्शक से अपील करूँ कि आप बिल्कुल राज ला प्यार दे बर थिएटर तक पहुँचो, ऐसे करके। धज्जू भैया, अपन शूटिंग लोकेशन के बात करबो तो शूटिंग लोकेशन कहाँ कहाँ रहिस हे? और शूटिंग के दौरान आप मन ला कहीं कुछ ऐसे कठिनाई के सामना करे ल पड़े रहिस हे फिल्म के शूटिंग के दौरान? नहीं भैया, ऐसे कोई कठिनाई के सामना नहीं करे, पर पूरा शूटिंग हमर फिल्म के पाटन में होए। अच्छा, पाटन क्षेत्र में। सर, कुछ गाना के जो शूटिंग है, हम गरियाबंद में करे हैं। एक्चुअल में जो शूटिंग की लोकेशन है, बेहतर बेहतर हमन चॉइस करे हन। और छत्तीसगढ़ के मैक्सिमम एरिया दिखाए के कोशिश करे हन सर, जैसे गरियाबंद एरिया है और छुईखदान एरिया है, खैरागढ़। तो गरियाबंद ऐसे एरिया, जैसे हम सीका सर के जंगल में रहेन, सीका शेर बांध के नीचे। तो हमला ऐसे आभास होत रहिस, पहले से हमला चेतावनी दे दे गे रहिस, "भैया, आप टाइम से निकल जाओ।" अच्छा। है ना, हमर मन के आधा घंटा डिले हो गए सर। अब पूरा, हाँ, मैं रहे हूँ, मतलब हिम्मत बंधात रहे, "भाई, तुमन रुको," है ना, क्लोज हो, बीच में रास्ता में राज के गाड़ी चढ़ ही नहीं पात रहिस हे। मैं अपन गाड़ी छोड़े हूँ, अपन गाड़ी में राज ला बैठा हूँ और राज ला बोले, "तुमन मोर गाड़ी में बैठो, मैं गाड़ी निकालत हूँ।" और इस तरीके से हम ना शाम को 7 बजे अपन गाड़ी निकाले हन सर, तब राज ला तसल्ली होइस। फिर राज वो छूमंतर होइस हे रश्मि ल धर के, है ना, हमला बीच रास्ते में कहीं नहीं मिलिस। अच्छा। ठीक है, अब वो डर की हरे कि का हरे, वो समझ में, अब बाद में पूछूंगा राज ला। ठीक है, हाँ, तो ऐसे हरे सर, बाकी तो शूटिंग बढ़िया रहिस हे, मस्त रहिस हे। जी, जी। बेहतरीन लोकेशन में गाना मन ला देखे ल मिलही। कहीं पे भी सर हम ग्रीन पर्दा यूज़ नहीं करे हन। अच्छा। बेहतरीन लोकेशन में ऑन the spot जाके सारे गाना के और मूवी के उस तरीके से शूटिंग होए सर। जी भैया, एमे कलाकार के जैसे हम बात करो, मुख्य हीरो राज रावते भैया है और रश्मि देवांगन, योगिता मड़रिया, तो एखर चयन आप मन कैसे टाइप के करे हो? राज एक मंझे हुए कलाकार है, हम दो चार एल्बम एकर देख चुके रहेन। जी। योगिता बचपन से कलाकार है, है ना? और रश्मि हमला एक ना वेस्टर्न कल्चर के एक लड़की चाहिए रहिस हे, हाइटेड चाहिए रहिस हे हमला, है ना? तो हम जब मार्केट में खोजे निकले तो रश्मि के हम जिस तरीके से एक मान के चलो ऑडिशन ले हन या हम ओकर से परिचित हो हन ना, तो लगिस ये गर्ल्स जो है ना वेस्टर्न ड्रेस या हम शहर के लड़की दिखाने के लिए बिल्कुल परफेक्ट है। और योगिता तो ऑलरेडी जो हमर पाटन के नज़दीकी गांव बेलौदी के हरे, है ना, ओकर में तो कोई कमी है नहीं, अपन रोल करे में भी और डांसिंग वांसिंग में भी, और बहुत खूबसूरत भी है योगिता हा। जी। तो इस तरीके से तीनों जन के चयन हो गए सर। जी। बाकी जो मंझे हुए कलाकार है, पप्पू चंद्राकर और मोटू दादा या मोहन चौहान, जो हमर मेन कॉमेडी ला संभाल के रखे हैं। बिल्कुल। मूवी में कुछ सस्पेंस भी है सर, जेला बचा के रखे हन कि आप मन आहो तेकर बर। सस्पेंस है और कुछ, का बोलते हैं, सस्पेंस और एक ट्विस्ट है थोड़ा सा, है ना। और दो गाना ला हम संभाल के रखे हैं, दो गाना जो दिल छूने वाला, है ना। ओला टाकीज में है, हाँ, वो टाकीज में के, हाँ, वो हम टाकीज के लिए रखे हैं। और दो गाना हम बिल्कुल भी अभी रिलीज नहीं करन। अब मूवी लगन आथे करके, लगन के गाना है करके दो तीन गाना हम निकाले हैं, बाकी वो दो गाना ला दर्शक मन ह थिएटर में ही देख पाही सर। जी भैया, मैं चाहत रहे हूँ सबो झन मन बैठे हो, डायरेक्टर, प्रोड्यूसर, और गाना सुपर डुपर हिट चलत हे, नैना के गुलेल झन मार रसिया, इंस्टाग्राम में बहुत रील बनत हे, त हमन चाहत रहे गुनगुना देते हो करके गाना ला, तो हमर दर्शक मन भी बढ़िया सुन लेतिस, तो हो जातिस का कहत हो, नैना के गुलेल झन मार रसिया एक साथ। जरूर दिलीप भाई, लेकिन हमन गायक तो नो हन, है ना, गायक मन अतेक सुंदर गा के चले गए, अब ते हमन ला टीवी में दिखाबे जी गा करके। प्रयास कर सकत हन भैया। अब चलो हम सरकत चुनरी वाले जो लाइन है राज वाला, है ना, ओला गा देथन भैया, आप मन साथ दो, है ना? बिल्कुल, बिल्कुल भैया। ठीक है, हाँ। एक, दो, तीन। सरकत चुनरी संभाल गोरिया, सरकत चुनरी संभाल गोरिया, ले जाहूँ, ले जाहूँ तोला प्रेम नगरिया, ले जाहूँ, ले जाहूँ तोला प्रेम नगरिया। तो टाकीज में आए लगही संगवारी हो आप मन ला। एखर अलावा जो अउ सस्पेंस गाना के बात करे भैया, तो ओला देखना सुनना है तो आप मन ला टाकीज में आए लगही। अभी तारीख के ऐलान नहीं होए, बहुत जल्द एखर ऐलान होही, कौन तारीख के रिलीज होही ये फिल्म ह। भैया, दर्शक मन ला का बोलना चाहो? अभी तो तारीख अभी तय नहीं होए है, अभी जो देखत हमर इंटरव्यू ला, तो दर्शक मन ला आप मन का बोलना चाहो ये फिल्म के बारे में? दाई बहिनी दीदी मन से मोर निवेदन है कि ओमन ह एक बार जरूर थिएटर में आके देखे और पूरा सब परिवार ये मूवी ह देखने लायक है। बच्चा, बूढ़ा, जवान सब एक साथ बैठ के देख सकते हैं। और बिल्कुल मैं अपन तरफ से गारंटी से कहता हूँ, संपूर्ण पारिवारिक सुमधुर गीत संगीत से भरा हुआ संपूर्ण पारिवारिक मूवी हरे लगन हा। जी बिल्कुल भैया। जी दिलीप भैया। तो भैया, आप मन अउ कुछ बोलना चाहो? बिल्कुल, मैं जो हमर 2 तारीख के प्लानिंग रहिस हे, तो 2 तारीख के प्लानिंग काबर डिस्टर्ब होइस ओला तो हम अब मनोज भैया बता दिन, हैं? तो अब जब भी हमर ऐसे प्रोग्राम बनत, बहुत जल्द प्रोग्राम बनात हन हमन कि दर्शक तक के हम अपन फिल्म ला सिनेमा घर में लगावन दर्शक मन बर, तो ओकर प्लानिंग करके बहुत जल्द हमन ह अपडेट देबो कि ये तारीख के हमर फिल्म ह आवत हे करके, और पूरा पोस्टर वगैरह सब लगे के चालू हो जाही। और पोस्टर डिजाइन हमर कंप्लीट हे, छप के आगे हे, और बस हमला लगात देरी हे ओला, तो वो लगाना है हमला। और लास्ट में दिलीप भैया, मैं छत्तीसगढ़ के जो हम ऑडियंस से, हमर छत्तीसगढ़ के जनता से निवेदन करहूँ कि जब भी हमन अपडेट देन, तो हमला मया दुलार दे बर, हमर फिल्म ला मया दुलार दे बर आप मन थिएटर तक के जरूर पहुँचो, ऐसे करके। धज्जू भैया, आप मन ह एक आध ठन डायलॉग घलोक बोलते हो कहात रहो, आप मन बहुत अकन छत्तीसगढ़ी फिल्म में काम भी करे हो। मैं बता देना चाहत हूँ संगवारी हो आप मन ला, धज्जू भैया ह कई ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म है जेमे काम करे। मैं बात करूँ तो राजा छत्तीसगढ़िया में आप मन देखे हुए मन ला, और बही तोर सुरता मा, ओखर अलावा भी और भी फिल्म है। तो अभी ये फिल्म में डायरेक्टर के रोल निभाए हुए हैं सर, मतलब एक हो जातिस कहात हैं डायलॉग। फिल्म में तो बहुत अच्छा है, मूवी बहुत अच्छा है, लगन फिल्म भी। जी। और एक जो डायलॉग वाला है, तो अब एक्टिंग तो मैं छोड़ दे हूँ, जी, एक्टिंग तो नहीं है। अब जो एक्टिंग करे है राज रावटी, जी। मंडलिया, अन्य कलाकार, ये जो सिर्फ डायरेक्शन फोकस कर रहे हूँ मैं। अच्छा, और अच्छा। हाँ, एक्टिंग ला तो कम से कम 5-6 साल हो गए छोड़ दे। जी, जी। देखिए, मनोज भी बोलते हैं, "एक बार डायरेक्शन करिस हे," जी। तो प्रयास करे हूँ, कर जो बोलिस ते नहीं, हाँ, फर्स्ट टाइम में बेहतर जो है ना, डायरेक्टर बन के उभरी। एकर साथ साथ एक नया कलाकार अउ दिखी जो चंदन है। चंदन चंद्रा जो हमारा जो विलन है, है ना? और छत्तीसगढ़ को मान के चलो, हम दो तीन जो है नया कलाकार बिल्कुल ही दे के आ रहे हैं। एक तो विलन चंदर, है ना, और दूसरा बेस्ट कॉमेडी अगर इस साल अगर कोई मिल सकते हैं, मैं बिना अदर मूवी देखे बताता हूँ, अच्छा। मोटू दादा। बिना रिलीज होए। हाँ, मोटू दादा के जैसे ओकर जो हाव भाव, वो ओकर डिमांड भी ये मूवी के बाद ना बहुत ज़्यादा बढ़ गई, है ना। वैसने रश्मि देवांगन के भी रोल है, और जहाँ पे जरूरत उस हिसाब से रश्मि भी रोल करे, और योगिता के तो कहना ही का है, है ना। और राज भाई तो मास्टर है, है ना। और बिल्कुल भैया, आप मन ला बहुत बहुत शुभकामना है। आप मन के फिल्म जब भी रिलीज होए, धूम मचाए, हमर तरफ ले पूरा पूरा शुभकामना है। तो संगवारी हो, एखर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करथन, और 2 अगस्त के लगन फिल्म रिलीज होने वाला रहिस हे, आगे बढ़ गए हे और तारीख अभी तय नहीं होए हे। जैसे ही तारीख तय होही, हम आप मन ला बताबो। बिल्कुल बने रहो हमर चैनल में। तो देखत रहो हमर मोर मितान चैनल, और लगन फिल्म के गाना मन ला सुनाओ, बढ़िया। अभी ट्रेलर भी अभी आए नहीं है, ट्रेलर भी आना बाकी है फिल्म के, ठीक है। तो इंतजार करो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक।